अस्सलाम वालेकुम। अॼु आहे संडे, सुबुह जा थिया आहिनि 10 दिसंबर आहे, 3 दिसंबर। मां ठाहे थी पंहिंजे लाइ नाश्तो। जॾहिं मां न सुम्हंदी आहियां सुबुह जो नमाज़ खां पोइ त सवेर नाश्तो कंदी आहियां, पर अॼुकल्ह सुम्ही थी पवां, सीउ ॾाढो आहे ऐं मज़ो थी वठां रिटायर्ड लाइफ जो पूरो त पोइ हाणे देरि सां नाश्तो कंदमि। सो इहो मानी पचाईंदमि, चांहि मुंहिंजी ठहे थी तए ते हिते हिन स्टील जी नंढड़ी प्लेट में बोड़ गरम करण लाइ रखियो अथमि। राति जो इहो पचायो हुयमि, न कल्ह मंझंदि जो पचायो हुयमि, गुआर गोभी मटर ऐं पटाटा, ठीकु आहे। सो ऐं राति जो सुराइण जेके बर्गर बन कबाब ठाहींदी आहे उहे असां खाधासीं, त उनजी मां नंढड़ी क्लिप राति जो रिकॉर्ड करे छॾी, त उहा बि तव्हां सां शेयर कयां थी। सो फ़िलहालु मुंहिंजे नाश्ते जो टाइम आहे, तव्हां इहा क्लिप ॾिसी वठो। हीअ डिनर जो वीडियो क्लिप मां ठाहियां थी, तए ते विधो आहे मां 2-3 ड्रॉप्स विधा आहिनि तेल जा, त जीअं हिकिड़ो सेकियल जो लुक जेको टेस्ट ऐं ख़ुशबू हिन में अची वञे। असां डिनर में खाऊं था बाज़ार जहिड़ा बन कबाब। बन ही ज़ाहिर ही वरिता आहिनि बाज़ार मां, डॉन ब्रेड वारनि जा बन आहिनि ऐं सुराणी इहा ठाहींदी आहे। त मूं चयो हिन महिल खाऊं था त हाणे प्रॉपर पचल जी रेसिपी त मां शेयर कोन थी करे सघां, पर मां तव्हां सां इहो शेयर कयां थी त हीअ ठाहींदी कीअं आहे ऐं एॾा टेस्टी हूंदा आहिनि ऐं यकीननि तव्हां ट्राई कंदो तव्हांखे मज़ो ईंदो ॾाढो। हिन में छा छा पवंदो, हिन जे लाइ हीअ गिदामड़ी जी चटणी आहे फूदने वारी, कचा बसर आहिनि, टमाटर जा स्लाइस आहिनि, खीरनि जा स्लाइस आहिनि ऐं हीअ आहिनि पटाटनि जूं टिकियूं, दाल ऐं पटाटनि जूं टिकियूं। त सुराण जेका पटाटा छिले कटे कतरा करे ऐं दाल सां गॾु बॉइल कंदी आहे, उन में सिर्फ़ु मिर्च विझंदी आहे ऐं पोइ वरी जॾहिं ठरी वञनि त उन्हनि खे मैश करे पोइ लूण बि विझंदी। उन खां पोइ हिननि खे अंडे ऐं ब्रेड क्रम्स में ॿोड़े पचायो अथई। पहिरीं कबाब टाइप जेका बि शइ पैटीस ठहंदा उहे मैदे में कोट थींदा, पोइ अंडे में, पोइ ब्रेड क्रम्स में ऐं पोइ थोरा इहे क्रिस्पी फ्राई थी वेंदा आहिनि। सो इहो आहे असांजो डिनर, त मूं सोचियो त तव्हां सां बि शेयर करे छॾियां। थैंक्स टू सुरहान जंहिं मूंखे परमिशन ॾिनी आहे त मां हुनजी रेसिपी शेयर कयां। मूं वटि हिकिड़ो कपिड़े जो पीस आहे, 1/2 मीटर खां बि घटि आहे, पर हिननि जी वेकर इलाही आहे। हिन हीउ चवणो आहे, हीउ 4 पीस ॻंढियल आहिनि, 4 त हिन मां कुझु ठाहिण जी मुंहिंजी मर्ज़ी आहे। इलाही अरसे खां रखियल आहे, ईअं सम्झो, बल्कि 2-3 साल थी विया आहिनि। त बसि सोचींदी हुअमि कुझु ठाहींदमि त हाणे अचानक मूंखे आइडिया आयो आहे त मां हिन मां कुझु ठाहियां थी। सो अॼु मुंहिंजो इलाही सारो टाइम जेको आहे उहो हिन ते वेंदो ऐं सिलाई मशीन जो ढकु लाथो अथमि ऐं हाणे जेको आहे कमु करणु शुरू कंदमि। हिते हिन कपिड़े जो मां स्क्वायर पीस ठाहियो आहे ऐं ॻंढ बि पियो अथसि, छो त ज़ाहिर आहे हे जेको हुयो एॾो वेकिरो पीस न हो, नंढो हो ऐं हिनखे मां हेठां हयो आहे हीउ अस्तर हिकिड़े थुल्हे कपिड़े जो। अच्छा, इहो कपिड़ो जेको आहे इहो मां ईअं दोसूती टाइप हुयो त मां वठी आई हुयमि, जो हिन ते भरींदासीं। हिन ते असां कुझु शयूं क्रॉस स्टिच जूं भरियूं बि हुयूं, पर पोइ ॾिठो त हिन जो जेको खानो आहे उहो स्क्वायर न आहे, उन ते जेको बि असां भरियूं पिया न उहो चौरस पियो रेक्टेंगल पियो थी वञे। त पोइ हाणे मूं चयो त हिन जे अस्तर में मूंखे हीउ कमु ईंदो। हाणे हिन जे मथां मां हिन धागे सां कंदमि सिलाई हथ सां ऐं पोइ छा ठाहींदमि इहो तव्हां सां पोइ शेयर कंदमि ऐं सोचां थी हिन जी वीडियो बि ठाहे छॾियां त ॾाढी सुठी लॻंदी। सो वीडियो ठही वई त उहा अलॻि सां शेयर थींदी ऐं बाक़ी मां तव्हां सां हिन खे कंप्लीट करण खां पोइ शेयर कंदमि। ऐं ज़ाहिर आहे हथ सां ठाहिणो आहे मूंखे, त हिन ते मूंखे ॾाढो सारो टाइम लॻंदो, त ॾिसां थी तव्हां केतिरो वक़्तु लॻे थो हिन में। ऐं अॼु जे व्लॉग में मां हिन खां अलावा ॿियो छा थी शामिलु करे सघां, छो त जॾहिं मां घणो टाइम अहिड़नि कमनि ते ॾींदी आहियां त पोइ बाक़ी कमनि जे लाइ मूं वटि टाइम न बचंदो आहे। सो शुरू थी कयां, हीअ पई मां कमु कयां ऐं हिन में हिन अस्तर सां गॾु मां हिन खे टोपा ॾिना आहिनि ऐं थोरी वीडियो मां हिन जी ठाही आहे, जेको फाइनल वीडियो मूंखे ठाहिणी आहे हिन प्रोजेक्ट जी। पर ज़ाहिर आहे त हीअ अॼु में पूरो कोन थींदो, मूंखे 2-3 ॾींहं लॻंदा, छो त हे 2 पीसिस आहिनि मां वटि अहिड़ा, त उन्हनि खे ठाहिण में टोपा ॾियण में वक़्तु थो लॻे। त जॾहिं हीअ कंप्लीट थी वेंदा मुंहिंजा टोपा त पोइ मां हिन जी वीडियो बि ठाहींदमि इंशाअल्लाह। सो ऐं पोइ तव्हां सां शेयर बि कंदमि त फाइनल इहो मां प्रोजेक्ट आख़िर ठाहियां छा थी। मां इलाही ॾींहंनि खां सोचे वेठी हुयमि, मां इलाही एक्साइटेड हुयमि हिन जे बारे में, पर बसि ॿिया कम थियनि पिया, इहो रहिजी पियो वञे। सो अॼु इंशाअल्लाह शुरू कयो अथमि त आख़िर फाइनली हे कंहिं न कंहिं महिल पूरो बि थी वेंदो। हिन महिल 2:30 थिया आहिनि, नमाज़ पढ़ी आई आहियां ऐं काफ़ी देरि खां हिते उस में वेठी आहियां। उस आयल आहे हिते
ऐं हाणे पचाईंदमि मानी, सिंपल मानी, तरियल पटाटा ऐं मानी। सो सुराण अटो थी ॻोल्हे, इन खां पोइ मां वेंदमि त वञी कंप्लीट कंदमि। ऐं अॼु जेको आहे वञिणो आहे राति जो ॿाहिरि, मुंहिंजी कज़न जी जो वनवाह आहे। त हालांकि मां इन रस्मनि जे ख़िलाफ़ु हूंदी आहियां, पर हाणे ज़ाहिरी ॻाल्हि आहे ज़माने में सभिनी खे त नथो बदिलाए सघिजे, त वञिणो आहे उते। आसफ़ा जी भेण जो वनवाह आहे। आसफ़ा मुंहिंजी नूंहं आहे जेका, उहा मुंहिंजी कज़न आहे, मुंहिंजी पुफी जी धीउ आहे, इहा तव्हांखे ख़बर न हूंदी। सो मूंखे कोटिंग जी बि भाॼी आहे, बल्कि मां ई चयोमांसि त इहो आंटी वांटी चकर में न पियो ॾियां, मां तुंहिंजी कज़न आहियां, भाॼी आहियां त भाॼी ई रहंदमि। जंहिं ॾींहुं तूं मूंखे पंहिंजी ससु सम्झो न, उन ॾींहुं मां तुंहिंजी ससु थी वेंदमि। सो अल्हम्दुलिल्लाह ॾाढो सुठो गुज़ारो थो थिए। सो शाम जो वञणो आहे ओॾे, त मानी वानी पचाईंदमि, कपिड़ा इस्त्री कंदमि, कुझु तयारी कंदमि। सुस्ती बि इलाही आहे, घर जे अंदरि एॾो सीउ आहे, तव्हां यकीन कयो जंहिंजी इंतिहा न आहे। हिते ॿाहिरि वेठी आहियां त अञा मूंखे एतिरो नथो फील थिए। 4:30 थिया आहिनि, अज़ान आई आहे 3 पहिरीं जी, ऐं मां कंटिन्यू हिते पंहिंजे हंध में वेही हे ठाहींदी रही आहियां। हिकिड़ो पीस तक़रीबन मां हिन जो अध खां घणो हिसो ठाहे वई आहियां, ऐं अञा बाक़ी आहे। सो हाणे उथंदमि, निमाज़ पढ़ंदमि, उन खां पोइ कपिड़ा अञा इस्त्री न कया आहिनि छो त सीउ पियो थिए, त हंध में वेही रहियमि ऐं सोचमि त अगरि वेठी आहियां त पोइ मूंखे कंटिन्यू कमु करिणो आहे। हाणे ही टीवी ॾिसंदे राति जो या सुबुह सवेर या उस में वेहंदे ॿाहिरि, ईअं आस्ते आस्ते करे ही 2 पीस आहिनि अहिड़ा। हिकिड़ो त ही मां ठाहियां पई, ॿियो बि आहे, इहो मां कंप्लीट करे वठंदमि इंशाल्लाह, ऐं पोइ फाइनली हिन प्रोजेक्ट खे बि पूरो कंदसि। सिजु लहण खां पहिरियों थोरो मथे आयमि त मुंहिंजो प्लांट्स जी हाल अहवाल ख़बरचार वठी अचां। सो कंस्ट्रक्शन हिते त कंटिन्यू हले थी, कड़का गोड़ मशीननि जा आवाज़, ऐं हितां सनसेट जो व्यू ॾाढो सुठो हूंदो आहे। पर मूंखे थोरी देरि थी वई आहे, त सिजु जेको आहे वणनि जे पोयां हलियो वियो आहे, ऐं ॾाढो हिन महिल ख़ूबसूरत लॻंदो आहे। तव्हां ॾिसो, रंग ॾिसो। सो मां आयमि असल में पंहिंजे प्लांट्स जी ख़बरचार वठणु, त मां चेक कंदी आहियां रोज़ु मासी पाणी ॾिए थी प्रॉपर या नथी ॾिए। माशाअल्लाह हिन जा पन वॾड़ा था थियनि, ऐं ॿिए कंहिं हंधा में नथा निकिरनि, इहे हिकिड़े ई हंधा था निकिरनि पिया, पर ठीकु आहे। ऐं गुल बि माशाअल्लाह पंहिंजे उर्ज ते ॿिया बि निकिरनि था। सो हलां थी हाणे हेठि, बसि आयमि इहो ई ॾिसणु त सभु कुझु सही आहे या न आहे। सो सभु सही आहे हिते। अॼु जी टिप ऑफ द डे, कैंचियूं या छुरियूं अगरि घणा ॾींहं इस्तेमालु न करणी हुजनि, जीअं स्पेयर में बि हूंदियूं आहिनि, मूं वटि त हूंदियूं आहिनि, एक्स्ट्रा बि मां रखंदी आहियां, या इलाही क़िस्मनि जूं कैंचियूं आहिनि मूं वटि, त ईअं कंहिं वटि बि थी सघनि थियूं। त जेकॾहिं उन्हनि खे घणा ॾींहं रखिणो आहे ऐं घणा ॾींहं इस्तेमाल में नथियूं अचनि, त उन्हनि खे वेज़लीन या थोरो तेल हणी छॾियो। मोस्टली वेज़लीन वधीक बहितर आहे, त जीअं उन्हनि खे ज़ंग न लॻे, उहे ख़राबु न थियनि, उहे मुॾियूं न थियनि। ऐं उनखां अलावा जेके गार्डनिंग जा टूल आहिनि, कैंची आहे बाग़बानी जी, कटर हूंदो आहे, अहिड़े क़िस्म जूं कटण वारियूं जेके बि शयूं आहिनि, उन्हनि खे हर दफ़े इस्तेमालु करण खां पोइ जॾहिं बि इस्तेमालु कयो त उन्हनि खे साफ़ु करे ऐं उन्हनि जे मथां वेज़लीन या ऑयल कंहिं बि क़िस्म जो उहो हणी रखो ज़रूरु, त उहे मुॾियूं न थींदियूं, ज़ंग न लॻंदो, ऐं उहे तेज़ रहंदियूं। उन्हनि जी सेफ्टी जे लाइ इहो ज़रूरी आहे। सो इहा आहे अॼु जी टिप, ऐं मुंहिंजे ख़्याल में काफ़ी यूज़फुल टिप आहे। मां इहो आज़माए ॾिठो आहे पाण बि, ऐं ख़ासि करे बाग़बानी वारा जेके औज़ार आहिनि कटिंग वारा, उन्हनि खे त जॾहिं कटिजे थो कुझु बि, त आला था थी वञनि न, त ज़ंग जल्दी लॻी वेंदो आहे, मुॾा थी वेंदा आहिनि। त जेकॾहिं उन्हनि खे ग्रीस या वेज़लीन या तेल कुझु हणी रखो, त उहे काफ़ी महफ़ूज़ पिया हूंदा आहिनि, ख़राबु न थींदा आहिनि। ऐं कैंचियूं ऐं छुरियूं त आहिनि ई, चाकू छुरी कैंची अहिड़े क़िस्म जूं जेके बि कटिंग जूं शयूं आहिनि, जेके घणो टाइम पयूं हुजनि, इस्तेमालु न थियनि, या केॾा वञिजे थो ॿाहिरि, त उन्हनि खे थोरी थोरी वेज़लीन हणी कंहिं थेली में बंदि करे रखी वञिजे, त उहे साफ़ु सुथरियूं रहंदियूं ऐं ख़राबु न थींदियूं। अॼु जी चङी ॻाल्हि, हदीस जो रेफरेंस तव्हांखे ॾियां थी, सही बुखारी मां आहे मुंहिंजे ख़्याल में। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन फरमायो त इंसानु जेसिताईं जीअरो आहे, त उन ते वाजिबु आहे, लाज़िम आहे त पंहिंजे हर साह जो सदिको ॾे। हाणे साह त सॼी उमिरि जियूं था, अलाए घणी हयाती आहे, हर ॾींहं में अलाए घणा साह था खणूं। त असां बि सॻोर जेके वेठा हुते उन्हनि पुछो त या रसूलल्लाह, एतिरो कंहिं वटि हूंदो जेको वेठो सदका ॾे पंहिंजे हर साह जा? त पाण सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन फरमायो त नेकी करण जूं खोड़ सूरतूं आहिनि, सदका ॾियण जूं
खोड़ सूरतूं आहिनि। जेकॾहिं तव्हां सुभान अल्लाह चओ था, अल्हम्दुलिल्लाह चओ था, अल्लाह अकबर चओ था, इहो बि नेकी आहे ऐं इहो सदको आहे तव्हांजे साह जो, यानी अल्लाह जे ज़िक्र खां गाफ़िल न थियो। अहिड़ी तरह सां अल्लाह जी मख़लूक जी ख़िदमत खां बि गाफ़िल न थियो। मिसाल जे तौर ते केरु नाबीन आहे, उनखे राह ॾेखारणु, उनखे गाइड करणु। को गूंगो ॿोड़ो आहे, ॻाल्हि नथो सम्झे, उनखे ॻाल्हि सम्झाइणु। को जिस्मानी तरह कमज़ोर आहे, कंहिंजो तव्हां बोझ खयो, उनजी मदद कराई। ऐं जेकॾहिं कंहिंसां मुस्कुराए ॻाल्हायव, इहो सदको आहे। जेकॾहिं रोड तां रस्ते तां का तकलीफ़ दे शइ हटायव, मिसाल कंडा आहिनि, पथर आहिनि, के फ्रूट जूं खलूं आहिनि जंहिंमां ख़तरो हुजे त को माण्हू तिरकी किरी न पए, को खॾो आहे, त हिकिड़ो त उहे शयूं हटाइणु नुक़सानदेह, ॿियो उन शइ खे सही करणु, जेका बि जीअं को खॾो वग़ैरह आहे त को उन में थाॿिड़िजी किरी न पए। त नेकी करण जूं बेशुमार शिकिलियूं आहिनि ऐं सभु नेकी जेके आहिनि उहे सदका आहिनि। त छा असां सॼो ॾींहुं पंहिंजे हर साह जो सदको नथा ॾेई सघूं? हाणे ज़रूरी न आहे त असांखे को गूंगो ॿोड़ो, को नाबीन मिली वञे त असां उनजी मदद कयूं। अलाह जो ज़िक्र त करे था सघूं न, सुभान अल्लाह, अल्हम्दुलिल्लाह, अल्लाह अकबर, इहे त असांजे पंहिंजे वस में आहिनि, उथंदे वेहंदे हलंदे चलंदे असां पढ़ी था सघूं। तंहिंखां सवाइ यानी मक़सदु छा सम्झायो वियो आहे इन हदीस जो? मक़सदु छा आहे त न अल्लाह जी यादि खां गाफ़िल थियणो आहे, न मख़लूक जी मदद खां ऐं ख़िदमत खां गाफ़िल थियणो आहे। ख़ालिक बि यादि हुजे, मख़लूक बि यादि हुजे। माशा अल्लाह, सुभान अल्लाह, तव्हां ॾिसो त सही त केॾी गहराई आहे इन ॻाल्हि में। ऐं ज़रूरी न आहे त असांखे पैसा हुजनि त असां सदको ॾियूं। असां पंहिंजे अमल सां, पंहिंजी ज़ुबान सां, पंहिंजी सोच सां सदको अदा करे था सघूं। सो इहे नेकियूं करण जा हिकिड़ा रस्ता असांखे ॿुधाया विया आहिनि, हिकिड़ा ज़रिया असांखे ॿुधाया विया आहिनि। त अॼु जी चङी ॻाल्हि में इहा चङी ॻाल्हि दिलि सां लॻायो त ख़ालिक खां बि गाफ़िल न थियो, ख़ालिक जी मख़लूक खां बि गाफ़िल न थियो। अल्लाह जा हक़ हुकूक अल्लाह बि अदा कंदा अचो ऐं हुकूकुल इबाद बि पूरा कंदा अचो। इन्हनि खां गाफ़िल नाहे थियणो। पोइ जेको गाफ़िल आहे त उहा कहिड़ी ज़िंदगी आहे उनजी। ठीकु आहे। सो अॼु जो व्लॉग नंढो थियो काफ़ी, छो त मूंखे ॿाहिरि वञिणो आहे, त मां संझे खां पहिरियों हिनखे वाइंड अप कंदमि। हूअं न त मां तक़रीबन 7:30-8 बजे ताईं कंटिन्यू कमु कंदी रहंदी आहियां, कुझु न कुझु ऐड कंदी रहंदी आहियां, त अॼु थोरो मुश्किल आहे। ऐं मूंखे उमेदु आहे तव्हांखे अॼु जो व्लॉग पसंदि ईंदो। ऐं हीअ जेको मां कमु कयां पई अञा बि मुंहिंजे भरिसां पियो आहे, त हीउ ॾाढो टाइम टेकिंग कमु आहे। रोज़ानो थोरो थोरो करे पूरो थींदो इनशाअल्लाह। ऐं जॾहिं अहिड़े कंहिं कम खे मां वठंदी आहियां न, त पोइ ॿिया कम न थी सघंदा आहिनि, पोइ मां सभु कुझु छॾे वरी इन ई कम में लॻी पई हूंदी आहियां। सो ऐं अॼु मां सुराण जी हिकिड़ी रेसिपी तव्हां सां शेयर करे चुकी आहियां शुरू में। त जेकॾहिं बन न हुजनि, त असां कॾहिं कॾहिं बन न हूंदो आहे त दाल पटाटा त घर में हूंदा ई आहिनि, त उहे असां टिकियूं ठाहे उन्हनि जूं, ऐं असां पोइ डबल रोटी जे स्लाइस में बि इहे बर्गर ठाहींदा आहियूं, बर्गर टाइप जेका बि शइ आहे, ऐं ॾाढा टेस्टी थींदा आहिनि। तव्हां आज़माए ॾिसो, तव्हांजे ॿारनि खे, घर वारनि खे, सभिनी खे पसंदि ईंदा। सो मुंहिंजे तरफ़ां खोड़ सारी दुआऊं, खोड़ सारो प्यार, ख़ुशि हुजो, आबाद हुजो, ज़िंदगी रही त इनशाअल्लाह सुभाणे वारे व्लॉग में वरी मिलंदासीं। तेसिताईं इजाज़त ॾियो। अल्लाह भाई।